अक्षरा सिंह के जलवा पवन सिंह के पीछे छोड़ देली। का हाल बा भाई लोग, स्वागत बा रउआ सबके देसीला चैनल पे। आज के खबर में इतना मसाला बा कि रउआ लोग के मुंह में पानी आ जाई। भोजपुरी क्वीन अक्षरा सिंह के जलवा चारों तरफ बा। आऊ अपन एक्स बॉयफ्रेंड पवन सिंह के ऐसा धो देले बाड़ी कि भाई साहब के होश उड़ गई बा। हाँ, इंस्टाग्राम पे 6.6 मिलियन से ऊपर फॉलोवर बना के अक्षरा जी छा गई बाड़ी। चला थोड़ा गॉसिप ठाट मारल जाओ और कहानी का बा उस सुनल जाओ। देखा भाई, अक्षरा सिंह के जलवा का कहल जाओ। उ तब भोजपुरी इंडस्ट्री के शहजादी बाड़ी। सोशल मीडिया पे जब वो फोटो डालेनी तो लाइक कमेंट के बाढ़ आ जाला। फैंस लोग तो बोलेला कि अक्षरा दीदी रउआ तब भोजपुरी के सलमानी बाड़ी। अक्षरा जी के डांस, उनकर स्टाइल, उनकर बोल्ड अदाकारी सब कुछ इतना दमदार बा कि लोग देख के पागल हो जाला। अब तो वो पवन सिंह से भी आगे निकल गई बाड़ी फॉलोवर के खेला में। 6.6 मिलियन से भी ऊपर। अब पवन भैया पिछड़ गई बाड़न। का बोली, पावर स्टार के पावर के हवा निकल गई बा का? अरे अब थोड़ा पुरान बात खोदल जाओ। अक्षरा और पवन सिंह के अफेयर के चर्चा तब भोजपुरिया वर्ल्ड में गली गली गूंजेला। कभी दोनों जना के जोड़ी के लोग के सपना रहे, लेकिन फिर ब्रेकअप हो गई, बात बिगड़ गई। लोग बोले लगलन कि अक्षरा के दिल टूट गई, लेकिन देखा ना, वो टूटल नहीं खे बल्कि उड़ान भरे लगली। पवन भैया के पीछे छोड़ के अक्षरा अपना दम पर सुपरस्टार बन गई बाड़ी। अब तो फैंस लोग बोलेला कि पवन भैया रउआ के छोड़ के अक्षरा सिंह सही कदम उठौली। का कहीं भाई लोग, का इशारा बाई सब में। अब काम के बात करो। अक्षरा सिंह के फिल्म और एल्बम का धमाल मचावत बा। हाल ही में अक्षरा के गाना रंग पिया डाली लोगों के बीच हिट रहे। होली वाला ही गनवा में अक्षरा के डांस देख के फैंस लोग के होश उड़ गई बा। फिल्म में भी वो धमाल मचावत बाड़ी। सत्य और दबंग सरकार जैसन फिल्म से लोगों के दिल जीत रहल बाड़ी। और सुने में आवत बा कि नया प्रोजेक्ट पे काम चलत बा, जेकरा में वो एकदम अलग लुक में नजर आई। एल्बम में उनके बोल्डनेस और रोमांस देख के लोग बोलेला कि अक्षरा दीदी रउआ तो भोजपुरी के मसाला क्वीन बाड़ी। तो भाई लोग, अक्षरा सिंह के कहानी रउआ लोग के कैसन लागल कमेंट में जरूर बताई। और देसीला चैनल के सब्सक्राइब करी, लाइक मारी और बेल आइकन दबाई, कहे कि अगला खबर और मसालेदार वाला होके वाला बा। तब तक के लिए जय भोजपुरिया, जय अक्षरा दीदी, बाय बाय।